माने आज मु आपणको जहा कहिबाको जाउछि ताहा ध्यान देई सुनंतु। प्रायतः भाग्य एपरी संकेत प्रदान करे जहाकु दुनिया केवल शब्द भावरे खारज करे, तथापि जे एही संकेत को चिन्हि पारे तांको पई समग्र जीवनर गति परिवर्तन होई जाय। सेथिपाई मु आपणको अनुरोध करूछि जे शीघ्र न होई एही वीडियो को शेष पर्यंत देखंतु। आपणकर द्वार रे आघात करूथिबा परिवर्तन संपर्क रे सबुठारो गुरुत्वपूर्ण लिंक मात्र किछि मुहूर्त मध्यरे प्रकाशित हेबाकु जाउछि। जदि आपण भिडियोटी को स्किप करि देखंती किंबा अधारु छाडी दियंती तेबे आपण सेही गुरुत्वपूर्ण संकेत को सबुदिन पई हराई पारंती। वर्तमान आपणक चारि पाखरे थिबा शक्ति साधारण नुहे। यह अनुभव हुए जेपरि भाग्य धीरे धीरे एक द्वार खोलिबाको आरंभ करिछि जहा दीर्घ समय धरि बंद थिला। बाह्य भावरे सबु किछि अपरिवर्तित देखा जाई पारे, किंतु भीतरे गभीर भावरे आपणक जीवन रे एक गुरुत्वपूर्ण परिवर्तन आरंभ होई सारिछि। गत किछि दिन धरि आपण हुएत एक अद्भुत अस्थिरता अनुभव करिथिबे। हठात कोनोसी स्पष्ट कारण बिना आपणक अतीतर काहाकु मने पकाइबा, सकाळ पर्यंत एक स्पष्ट स्वप्न देखिबा किंबा एक निर्दिष्ट चिंताधारा बारंबार आपणक मनकु कबलित करुथुबा देखिबाकु पाइबा। जदि एहा आपणक सहित घटिछि तेबे एहाकु केवल संजोग बोली खारज करंतु नाही। आज सेही दिन गुड़िक मध्यरु गोटिए जेतेबेले ब्रह्मांड सीधा सड़क संकेत पठाए, तथापि एही संकेत गुड़िक शब्दरे आसे नाही, सेमाने परिस्थिति माध्यमरे प्रकाश करंती। एक सूक्ष्मता जहाको बहुत कम लोक बुझी पारंती। वर्तमान आपणक चारि पाखरे दुई प्रकारर शक्ति सक्रिय अछि। गोटिए आपणकु ठीक जेउठारे अछंती सेठारे रखिबाकु चेष्टा करे, जेतेबेले कि अन्यटी आपणकु एपरि स्थानकु नेइ जेबाकु लक्ष्य रखे जहा आपण केबे कल्पना मध्य करि नथिबे। प्रश्न एहा नुहे जे भाग्य आपणकु अनुग्रह करिवो कि नाही, परं आपण आपणक सम्मुखरे देखा जिबाकु थिबा संकेत को चिन्हि पारिबे कि नाही। सेथिपाई मु चाहे आपण एही वीडियो सहित रुहंतु। जदि आपण भाबंती जे एही शब्द गुडी करे सत्य थाई पारे तेबे केवल मंतव्य रे विश्वास शब्दटी टाइप करंतु। सर्वोपरि भाग्य प्रायतः आशा छाड़िबा को मना करूथिबा व्यक्ति को तार गुप्त कथा प्रकाश करे। भल भाबरे सुनंतु। आपणक क्यारियर विषय एक शक्ति परिवर्तन घटुछि जहा मास मास धरि अटकी रहिथिला। हुईत आपण अनुरूप फलाफल पाई अविश्वसनीय भावरे कठिन परिश्रम करिसंती। ए परिश्रम आसीथिला जेतेबेले आपण अनुभव करिथिले जे आपणकर प्रकृत संभावना अदृश्य होई गला। आपणकर कठिन परिश्रम अन्य काहाकू कृतज्ञ करागला किंबा गुरुत्वपूर्ण मुहूर्त रे सठिक सूचक आपणक हातरू खसीगला, किंतु ग्रह संरचना एबे किछि भिन्न सुचाई देउछि। यह देखा जाउछि जे केही जणे आपणक जीवन रे प्रवेश करिबाकु जाउछंती जे आपणकु केवल एक सुजोग देबे नाही, बरं आपणकु सेही पथको मार्गदर्शन करिवे जेउठारे आपण आपणकर प्रकृत परिचय प्रतिष्ठा करिवे। मने रखंतु एही व्यक्ति प्रथम नजर रे संपूर्ण साधारण मने होई पारंती। से जणे पुराणा परिचित, जणे वरिष्ठ, जणे संपर्कीय किंबा एपरिकी जणे संपूर्ण अपरिचित व्यक्ति होई पारंती जहांको आपण अप्रत्याशित भावरे भेटिबे। जदि आगामी दिन रे एक अप्रत्याशित कथावार्ता हुए तेबे एहाकू हालुका भावरे नियंतु नाही। केतेक समय भाग्य आपणक सम्मुखरे ठक ठक करे नाही, यह केवल आपणक सम्मुखरे ठिया हुए एवं जो माने एहाकू चिन्हती से माने ही आगको बढ़ी थांती। तथापि एठारे एक गुरुत्वपूर्ण रहस्य अछि। प्रत्येक सुजोग प्रकृत खोलाखोली भावरे नथाए, किछि परीक्षा भावरे आसे। आपणक पई सबुठारु बड़ चैलेंज हेउछि प्रायतः शीघ्र निष्पत्ति नेबार प्रवृत्ति। एही थर कार्य करिबा पूर्वरु विराम नियंतु, पर्यवेक्षण करंतु एवं बुझंतु, कारण एक छोट निष्पत्ति आगामी वर्ष पाई आपणक जीवनर दिग निर्णय करिपारे। एबे आसंतु आर्थिक विषय कथा हेबा। आपणक भाग्य धनर प्रवाह देखादेवा आरंभ करिछि, जदिओ सीधा सड़क नुहे। आपण प्रथमे एपरि परिस्थितिर सम्मुखीन होई पारंती जोठारे आपणकु लागुछि जे आपण किछि हराउछंती, किंतु परे तुरंत संपूर्ण अप्रत्याशित किछि पाइबाकु जिबे।
ସେଥିପାଇଁ ଭୟଭୀତ ହୋଇ ନିଆଯାଇଥିବା ନିଷ୍ପତ୍ତି ଆପଣଙ୍କ ଭାଗ୍ୟରେ ପୂର୍ବରୁ ଲେଖା ଯାଇଥିବା ଲାଭକୁ ହରାଇପାରେ। ଯଦି ଆପଣ ବର୍ତ୍ତମାନ ଆର୍ଥିକ ଚାପର ସମ୍ମୁଖୀନ ହୋଇଛନ୍ତି, ତେବେ ସେହି ଚାପ କମିବାକୁ ଯାଉଛି। କିନ୍ତୁ ମନେ ରଖନ୍ତୁ, ଧନ କେବଳ ରୋଜଗାର କରିବା ବିଷୟରେ ନୁହେଁ, ଏହା ସଠିକ ମୁହୂର୍ତ୍ତକୁ ଚିହ୍ନିବାରୁ ଆସେ ଏବଂ ଏହା ମନେ ହୁଏ ଯେ ସେହି ମୁହୂର୍ତ୍ତ ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ଆସିଛି। ଏବେ ମୁଁ ଏପରି କିଛି ସେୟାର କରିବାକୁ ଯାଉଛି ଯାହା ଆପଣଙ୍କୁ କ୍ଷଣିକ ଭାବରେ ବାକ୍ଷୀନ କରିଦେଇପାରେ। ଆପଣଙ୍କ ଘର ପରିବେଶ ଭିତରେ ଶକ୍ତି ବଦଳି ଯାଉଛି। ଯଦି ଆପଣଙ୍କ ପରିବାରରେ ବର୍ତ୍ତମାନ ଅବ୍ୟକ୍ତ ଉତ୍ତେଜନା, ସାମାନ୍ୟ ବିଷୟ ଉପରେ ମତଭେଦ କିମ୍ବା ପ୍ରିୟଜନଙ୍କ ଠାରୁ ଦୂରତା ଅନୁଭବ ହୋଇଛି, ତେବେ ସେହି କୁହୁଡ଼ି ଏବେ ହଟିବାକୁ ଯାଉଛି। ତଥାପି ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରଥମ ପଦକ୍ଷେପ ନେବାକୁ ପଡ଼ିବ। କେତେକ ସମୟରେ ଏକ ହସ, ଏକ ଫୋନ କଲ୍ କିମ୍ବା କେବଳ କିଛି ଆନ୍ତରିକ ଶବ୍ଦ ବର୍ଷ ବର୍ଷର ବିଚ୍ଛେଦକୁ ଦୂର କରିପାରିବ। ମୁଁ ଅନୁଭବ କରୁଛି ଯେ ଆପଣଙ୍କ ପରିବାର ମାଧ୍ୟମରେ ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ଶୁଭ ଖବର ଆସିବ, ଏପରି ଖବର ଯାହା ଶେଷରେ ଆପଣଙ୍କ ଭାଗ୍ୟକୁ ପରିବର୍ତ୍ତନ କରିବ। ଏଠାରେ ଅଧିକାଂଶ ଲୋକ ଭୁଲ କରନ୍ତି। ସେମାନେ ଭାବନ୍ତି ଯେ ମହାନ ଖୁସି ସର୍ବଦା ମହାନ ପ୍ରବେଶ ଦ୍ୱାର ଦେଇ ଆସେ। ତଥାପି ଏଥର ଆପଣଙ୍କର ସର୍ବୋତ୍ତମ ଆନନ୍ଦ ଏକ ସାଧାରଣ ମୁହୂର୍ତ୍ତରୁ ଉତ୍ପନ୍ନ ହେବ। ତେଣୁ ଆଗାମୀ ଦିନରେ କୌଣସି ଛୋଟ ଘଟଣାକୁ ଅଣଦେଖା କରନ୍ତୁ ନାହିଁ, କାରଣ ଭାଗ୍ୟ ସର୍ବଦା ଧୁମଧାମରେ ଏହାର ଆଗମନ ଘୋଷଣା କରେ ନାହିଁ। କେତେକ ସମୟରେ ଏହା ଚୁପଚାପ ଆପଣଙ୍କର ସୀମା ଅତିକ୍ରମ କରେ ଏବଂ ଯେଉଁମାନେ ଏହି ସଂକେତକୁ ଚିହ୍ନିଛନ୍ତି ସେମାନେ ପ୍ରାୟତଃ ପଛକୁ ଚାହାନ୍ତି ଏବଂ ଇଚ୍ଛା କରନ୍ତି ଯେ ସେମାନେ ଏହାକୁ ଶୀଘ୍ର ବୁଝିପାରିଥାନ୍ତି। ଯଦି ଏହା ଶୁଣିବା ପରେ ଆପଣ ଅନୁଭବ କରନ୍ତି ଯେ ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ କିଛି ପରିବର୍ତ୍ତନ ହେବାକୁ ଯାଉଛି, ତେବେ ସଠିକ ସମୟରେ ସଠିକ ସଂକେତ ପାଇବା ଆପଣଙ୍କ ଜୀବନର ସମଗ୍ର ଗତିପଥକୁ ପରିବର୍ତ୍ତନ କରିପାରେ। ଏବେ ଏକ ଗଭୀର ଅନ୍ତର୍ଦୃଷ୍ଟି ପାଇଁ ଦିନ ଦିନ ଧରି ଆପଣଙ୍କ ମନରେ ଅନୁତ୍ତରିତ ହୋଇ ରହିଥିବା ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତର। ଏହା ଆପଣଙ୍କର ବହୁତ ନିକଟତର, ଏତେ ନିକଟତର ଯେ ଆପଣ ଏହାକୁ ଚିହ୍ନି ନପାରି ଅନେକ ଥର ଦେଖିଥିବେ। ଆପଣ ଯାହା ଶୁଣିଛନ୍ତି ତାହା କେବଳ ଆରମ୍ଭ ଥିଲା। ଆଜି ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଉଭା ହେଉଥିବା ଲକ୍ଷଣ ଗୁଡ଼ିକର ସବୁଠାରୁ ଗଭୀରତମ ଦିଗ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ପ୍ରକାଶିତ ହୋଇନାହିଁ ଏବଂ ଏଠାରେ ଏକ ରହସ୍ୟ ଉନ୍ମୋଚିତ ହୁଏ ଯାହାକୁ ବହୁତ କମ ଲୋକ ପ୍ରକୃତରେ ବୁଝିପାରନ୍ତି। ସତର୍କତାର ସହିତ ଚିନ୍ତା କରନ୍ତୁ। ଆପଣ କ'ଣ ବର୍ତ୍ତମାନ ଅନୁଭବ କରୁଛନ୍ତି ଯେ ଶେଷ ମୁହୂର୍ତ୍ତରେ ଜିନିଷ ଗୁଡ଼ିକ ଭୁଲ ହୋଇଯାଏ, ଯେପରି ସବୁ କିଛି ସୁଗମ ଭାବରେ ଚାଲିଛି କେବଳ ଗନ୍ତବ୍ୟସ୍ଥଳରେ ପହଞ୍ଚିବା ପୂର୍ବରୁ ପଥ ପରିବର୍ତ୍ତନ ହେବା ପାଇଁ? ଯଦି ଏହା ଘଟିଛି, ତେବେ ଏହା କେବଳ ଏକ ପ୍ରତିବନ୍ଧକ ନୁହେଁ। ପ୍ରାୟତଃ ଭାଗ୍ୟ ଆପଣଙ୍କୁ ଏପରି ଏକ ପଥରୁ ଦୂରେଇ ଦିଏ ଯେଉଁଠାରେ ସଫଳତା ଦୃଶ୍ୟମାନ ଦେଖାଯାଏ କିନ୍ତୁ ଏକ ବଡ଼ କ୍ଷତିକୁ ଲୁଚାଇ ରଖେ। ସେଥିପାଇଁ ଆପଣ ଥରେ ଅଭିଶାପ ବୋଲି ଭାବିଥିବା ଏକ ପ୍ରତିବନ୍ଧକ ଆଗାମୀ ସମୟରେ ଆପଣଙ୍କର ସବୁଠାରୁ ବଡ଼ ଆଶୀର୍ବାଦ ହୋଇପାରେ। ଏବେ ଆପଣଙ୍କ ଚାରିପାଖରେ ଘଟୁଥିବା ଘଟଣା ଗୁଡ଼ିକ ଉପରେ ନଜର ରଖନ୍ତୁ। ଆଗାମୀ ଦିନରେ ଗୋଟିଏ ବାକ୍ୟ, ଏକ ସୁଯୋଗ, ସାକ୍ଷାତ କିମ୍ବା ଏକ ଛୋଟ ସୂଚନା ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ପରିବର୍ତ୍ତନ ଆଣିବ। ପ୍ରଥମ ନଜରରେ ଏହା ସାଧାରଣ ମନେ ହୁଏ, କିନ୍ତୁ ଏହାର ଅନ୍ତର୍ନିହିତ ଅର୍ଥ କେବଳ ସେହିମାନେ ବୁଝିପାରିବେ ଯେଉଁମାନେ ଧୈର୍ଯ୍ୟ ବ୍ୟବହାର କରନ୍ତି। ଏହି ସମୟ ହେବ ଯେତେବେଳେ ଅନେକ ପଛକୁ ହଟି ପାରନ୍ତି, ତଥାପି ଏହା ଠିକ୍ ସେହି ସ୍ଥାନ ଯେଉଁଠାରେ ଆପଣଙ୍କର ଭାଗ୍ୟ ଆଗକୁ ବଢ଼ିବ। ତଥାପି ସବୁଠାରୁ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ବିନ୍ଦୁ ରହିଛି। ଆପଣଙ୍କର କ୍ୟାରିୟରରେ ଘଟୁଥିବା ପରିବର୍ତ୍ତନ କେବଳ ପଦବୀ କିମ୍ବା ଟଙ୍କା ବିଷୟରେ ନୁହେଁ, ଏହା ପରିଚୟର ପରିବର୍ତ୍ତନ। ପ୍ରଥମ ଥର ପାଇଁ ଆପଣ ଅନୁଭବ କରିବେ ଯେ ଲୋକମାନେ ଆପଣଙ୍କ କଥା ଧ୍ୟାନର ସହିତ ଶୁଣୁଛନ୍ତି। ଯେଉଁମାନେ ପୂର୍ବରୁ ଆପଣଙ୍କୁ ଅଣଦେଖା କରିଥିଲେ ସେମାନେ ଆପଣଙ୍କ ପରାମର୍ଶ ଖୋଜିବା ଆରମ୍ଭ କରିବେ। ତଥାପି ଏହା ଏକ ଲୁକ୍କାୟିତ ପରୀକ୍ଷା ଆଣିଥାଏ। କିଛି ମୁହଁରେ ହସ ଫୁଟିବ, କିନ୍ତୁ ସେମାନଙ୍କର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ସେହି ଉଷ୍ମତା ସହିତ ମେଳ ଖାଇବ ନାହିଁ। ପ୍ରଶଂସାର ପ୍ରତ୍ୟେକ ଶବ୍ଦ ପ୍ରକୃତ ହେବ ନାହିଁ ଏବଂ ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ଠିଆ ହୋଇଥିବା ପ୍ରତ୍ୟେକ ବ୍ୟକ୍ତି ପ୍ରକୃତ ଶୁଭେଚ୍ଛାକାରୀ ହେବେ ନାହିଁ। ତେଣୁ ଏହି ସମୟରେ ଶାନ୍ତ ମନରେ ପ୍ରତ୍ୟେକ ନିଷ୍ପତ୍ତି ନିଅନ୍ତୁ। ଶୀଘ୍ରତା ଆପଣଙ୍କର ସବୁଠାରୁ ବଡ଼ ପ୍ରତିଦ୍ୱନ୍ଦ୍ୱୀ ହୋଇପାରେ।
जदि आपण धैर्यवान रुहंती तेबे जोमाने थरे आपणक क्षमता उपरे संदेह करुथिले सेमाने शीघ्र आपणक सफलता विषय कथबार्ता करिवे। शेषरे आपणक आर्थिक संपर्कित एक संकेत देखा जाए। अटकी रहिथिबा देय, विचाराधीन कार्य किंबा दीर्घ प्रतीक्षित सुजोग गति पाइबाकु जाउछि। तथापि एठारे मध्य भाग्य एक शर्त लगाए। आपणकु सेही पुनरावृत्ति भय को छाड़िबाकु पड़िबो। जो भय फुसफुस करे जदि मु पुणी विफल हुए तेबे कौन हेबो। मने रखंतु भाग्य सेमानंकु परीक्षा करे जो माने पराजय जानिछंती, कारण केवल सेमाने ही प्रकृतरे विजयर मूल्य बुझंती। जदि केबे आपणक मनकु बहुत डेरी होइथिबा बोली चिंता आसे तेबे एहाको एठारे एवं वर्तमान दूरेई दियंतु। महाजागतिक संकेत गुड़िक सूचाई दिए जे एहा बहुत डेरी होई नाही। समय केवल आपणको प्रस्तुत करुछि। पारिवारिक विषय गुड़िक विषय जड़े परिवार सदस्य एपरी भावना पोषण करि पारंती जहा सेमाने प्रकाश करि नाहंती। सेमाने आपणक विषय चिंतित होई पारंती किंतु ताहा प्रकाश करिबाको अक्षम होई पारंती, किंबा हुए तो सेमाने आपणक प्रथम पदक्षेप पई अपेक्षा करुछंती। एक सरल कथबार्ता, निकटतरतार एक प्रकृत अभिव्यक्ति आपणक घरर शक्ति को परिवर्तन करि पारिबो। उल्लेखनीय भावरे पारिवारिक गतिशीलतारे एही परिवर्तन शेषरे आपणक निज भाग्यरे नूतन आलोक आनिबो। केतेक समयरे परिवारर आशीर्वाद जनकर सर्वोत्तम संपत्ति होई जाय। प्रेम विषय जदि आपणक जीवन रे केही विशेष अछंती तेबे एक मुहूर्त आसुछि जोठारे शब्द कम होई जिवो, तथापि आपणक भावना सबु किछि प्रकाश करिवो। जदि एपर्यंत केही नाहंती तेबे भाग्य सूचाई दिए जे आपण एपरि जणे व्यक्ति को भेटी पारंती जे प्रारंभ रे एक साधारण परिचित परि मने हुए, किंतु जहांक संपर्क शेषरे आपणक जीवनर गतिपथ को परिवर्तन करे। मने रखंतु वर्तमान कोनोसी संपर्क रे अहंकार को हस्तक्षेप करिबाको दियंतु नाही। जे हार मानि थाए से पराजित हुए नाही। प्रकृतरे सेमाने सर्वोत्तम विजय हासिल करंती। एबे मु आपणक सहित एक संकेत बांटिबाकु जाउछि जहा आपण पूर्वरु केबे सुनि नथिबे। आगामी दिन रे जदि कोनोसी निर्दिष्ट चिंताधारा, नाम किंबा स्थान आपणक मनरे बारंबार आवर्तन करे तेबे एहाको केवल संजोग भावरे खारज करंतु नाही। ब्रह्मांड प्रायतः संकेत माध्यम रे कथा हुए। आपणको से पथ आड़को मार्गदर्शन करे जोठारे आपणकर भाग्य अपेक्षा करिछि। जदि आपण जहा सुनिछंती ताहा आपणक जीवन सहित प्रतिध्वनित हुए तेबे कमेंट बॉक्स रे निश्चय लिखंतु। एक गभीर निश्वास नियंतु एवं आपणकर मन को शांत करंतु, कारण आपणकर चारि पाखरे घटुथबा अदृश्य परिवर्तन पूर्व अपेक्षा स्पष्ट हेबाकु जाउछि। तथापि एहा एक परीक्षा सहित आसे। सफलता केवल सेमानंक पई जो माने निज अंतरर स्वर एवं भाग्यर संकेत मध्यरे पार्थक्य करि पारिबे एवं एही पार्थक्य आपणक जीवनर भविष्यत दिगर चाबिकाठी रखे। आपण एपर्यंत जहा सुनिछंती ताहा आपणक भितरे अनेक प्रश्न उंकी मारि पारे, किंतु एठारे ही आपणक पई भाग्यर सबुठारु असाधारण संकेत प्रकाश करिबा पई स्तर गुड़िक खोला होई जाए। समस्तक जीवन रे एपरि एक समय आसे जेतेबेले सब किछि साधारण मने हुए, तथापि भाग्य प्रकृत रे किछि असाधारण आयोजन करुछि। से समान शक्ति आज आपणक जीवन रे सक्रिय अछि। आपणक चारि पाखरे थिबा समस्ते शेष पर्यंत आपणक सहित बाट चलिबा पई स्थिर नुहंती। एथिरे भयभीत हुअन्तु नाही, कारण प्रत्येक विदाय क्षति नहे, किछि विदाय नूतन आरंभर द्वार खोली थाए। जदि निकट भविष्यत रे कोनोसी संपर्क, साथी किंबा परिस्थिति हठात परिवर्तन हेबा देखा जाए तेबे ताकू धरी रखिबाकू किंबा बंद करिबाकू चेष्टा करंतु नाही। जहा हेउछि ताहा हुए तो केबे भी आपणकर चूड़ांत गंतव्य स्थलर अंश हेबा पई उद्दिष्ट नथिला एवं जहा आसुछि ताहा आपण कल्पना करि पारुथिबा समस्त जिनिस ठारू बहुत बड़। एबे आसंतु आपणकर सम्मान विषय कथा हेबा। एपरि समय आसीछि जेतेबेले आपण अनुभव करिसेंती जे लोकमाने आपणकर सत्य को प्रकृत रे बुझी पारिले नाही। आपण नीरवरे बहुत किछि सहय करिसेंती।
ଆପଣ ଅନେକ ଚିନ୍ତାଧାରା ପୋଷଣ କରିଛନ୍ତି, ତଥାପି ଆପଣ କହିବାର ଆବଶ୍ୟକତା ଅନୁଭବ କରିନାହାନ୍ତି। ଆପଣ ବିଶ୍ୱାସ କରୁଥିଲେ ଯେ ସମୟ ନିଜେ ଦିନେ ଉତ୍ତର ଦେବ ଏବଂ ଗ୍ରହ ସଂରଚନା ସୂଚାଇ ଦେଉଛି ଯେ ସେହି ମୁହୂର୍ତ୍ତଟି ଦ୍ରୁତ ଗତିରେ ଆସୁଛି। ଆପଣଙ୍କର ସମ୍ମାନ ସହିତ ଜଡ଼ିତ ଏକ ସୁଯୋଗ ଆସିବ, ଯେଉଁଠାରେ ଆପଣ ଆପଣଙ୍କର କଥା ଦ୍ୱାରା ନୁହେଁ ବରଂ ଆପଣଙ୍କର କାର୍ଯ୍ୟ ଦ୍ୱାରା ପରିଭାଷିତ ହେବ। ଆପଣଙ୍କର ସଫଳତା ସେହି ଲୋକମାନଙ୍କ ସମ୍ମୁଖରେ ଠିଆ ହେବ ଯେଉଁମାନେ ଥରେ ଆପଣଙ୍କ ପଛପଟେ ଫୁସଫୁସ କରି କଥା ହେଉଥିଲେ। ତଥାପି ଏଠାରେ ଏକ ଗଭୀର ପରୀକ୍ଷା ଲୁଚି ରହିଛି। ସମ୍ମାନ ବଢ଼ିବା ସହିତ ଅହଙ୍କାର ସୂକ୍ଷ୍ମ ଭାବରେ ମନରେ ପଶିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରେ। ଯଦି ଆପଣ ନମ୍ରତାରେ ସ୍ଥିର ରହିବେ, ତେବେ ଏହି ସମ୍ମାନ କ୍ଷଣସ୍ଥାୟୀ ହେବ ନାହିଁ, ବରଂ ଦୀର୍ଘ ସମୟ ପାଇଁ ଆପଣଙ୍କ ସହିତ ରହିବ। ଏବେ ଆସନ୍ତୁ ଆମେ ସେହି ଲୁକ୍କାୟିତ ସୁଯୋଗ ବିଷୟରେ ଆଲୋଚନା କରିବା, ଯାହା ଆରମ୍ଭରୁ ବାରମ୍ବାର ଇଙ୍ଗିତ କରାଯାଇଥିଲା। ଭଲ ଭାବରେ ଶୁଣନ୍ତୁ, ଏହି ସୁଯୋଗ ଏକ ମହାନ ମଞ୍ଚ ମାଧ୍ୟମରେ ଆସିବ ନାହିଁ, ବରଂ ଏହା ଏକ ସାଧାରଣ କଥାବାର୍ତ୍ତା, ଏକ ପୁରୁଣା ସଂଯୋଗ କିମ୍ବା ଏକ ପଥରୁ ବାହାରି ଆସିବ ଯାହା ଆପଣ ଭୁଲି ଯାଇଥିଲେ। ଆପଣ ଭାବିପାରନ୍ତି ଯେ ଏହା ପ୍ରକୃତରେ ଆଗକୁ ବଢ଼ିବାର ସଠିକ ପଥ କି, ଏବଂ ଆପଣ ଏଠାରେ ନେଇଥିବା ନିଷ୍ପତ୍ତି ଆପଣଙ୍କର ଭବିଷ୍ୟତକୁ ଆକାର ଦେବ। ଏହି ସମୟ ପାଇଁ ଭାଗ୍ୟ ଏକ ଉଚ୍ଚ ସ୍ୱରରେ ଘୋଷଣା କରିବ ନାହିଁ, ଏହା କେବଳ ଥରେ ଠକ୍ ଠକ୍ କରିବ। ଯଦି ଆପଣ ସେହି ମୁହୂର୍ତ୍ତକୁ ଚିହ୍ନି ପାରନ୍ତି, ତେବେ ଆଗାମୀ ମାସ ଗୁଡ଼ିକରେ ଆପଣଙ୍କର ଜୀବନର ଗତିପଥ ପରିବର୍ତ୍ତନ ହୋଇପାରେ। ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ସଂକେତ ଗୁଡ଼ିକ ବିଷୟରେ ଆପଣ ବର୍ତ୍ତମାନ ଯେଉଁ ଅସ୍ଥିରତା ଅନୁଭବ କରିଛନ୍ତି, ତାହା କେବଳ ମାନସିକ କ୍ଳାନ୍ତି ନୁହେଁ, ଏହା ଆପଣଙ୍କ ଭିତରେ ଏକ ନୂତନ ଚେତନା ଜାଗ୍ରତ ହେବାର ଏକ ସଂକେତ ହୋଇପାରେ। କୌଣସି ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ କାରଣ ବିନା ମନ୍ଦିରକୁ ଯିବାର ହଠାତ୍ ଆଗ୍ରହ, ମନ୍ତ୍ରର ଶବ୍ଦରେ ଶାନ୍ତି ପାଇବା କିମ୍ବା ଏକାକିତା ପାଇଁ ଇଚ୍ଛା, ଏଗୁଡ଼ିକ କୌଣସି ସାଧାରଣ ଘଟଣା ନୁହେଁ। ଏହା ଯେପରି ଈଶ୍ୱରୀୟ ଇଚ୍ଛା କରନ୍ତି ଯେ ଆପଣ ବାହ୍ୟ କୋଳାହଳରୁ ଦୂରେଇ ଯାଆନ୍ତୁ, ଯାହାଦ୍ୱାରା ଆପଣ ଆପଣଙ୍କର ଅନ୍ତରର ସ୍ୱର ଶୁଣିପାରିବେ। କାରଣ ଭାଗ୍ୟର ଦିଗ କେବଳ ସେତେବେଳେ ସ୍ପଷ୍ଟ ହୁଏ ଯେତେବେଳେ ମନ ସ୍ଥିର ଥାଏ। ଏବଂ ଏବେ ମୁଁ ଏପରି କିଛି କହିବାକୁ ଯାଉଛି ଯାହା ହୁଏତ ଏହି ସମଗ୍ର କଥାର ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଅଂଶ। ଆଗାମୀ ଦିନରେ ଆପଣ ଦୁଇଟି ରାସ୍ତାର ସମ୍ମୁଖୀନ ହେବେ, ଗୋଟିଏ ସହଜ ଏବଂ ଅନ୍ୟଟି କିଛିଟା ଚ୍ୟାଲେଞ୍ଜିଂ। ପ୍ରଥମ ପଥଟି ତୁରନ୍ତ ଲାଭ ପ୍ରଦାନ କରୁଥିବା ପରି ମନେ ହେବ, ଯେତେବେଳେ କି ଦ୍ୱିତୀୟଟି ଧୈର୍ଯ୍ୟ ଦାବି କରିବ। ତଥାପି ଗ୍ରହ ସଂକେତ ଗୁଡ଼ିକ ସୂଚାଇ ଦିଏ ଯେ ଯଦି ଆପଣ କେବଳ ତୁରନ୍ତ ସନ୍ତୋଷ ଉପରେ ଆଧାର କରି ନିଷ୍ପତ୍ତି ନିଅନ୍ତି, ତେବେ ଆପଣ ପରେ ଅନୁତାପର ସମ୍ମୁଖୀନ ହୋଇପାରନ୍ତି। ବିପରୀତରେ ଯଦି ଆପଣ ଧୈର୍ଯ୍ୟର ପଥ ବାଛନ୍ତି, ତେବେ ଏହା ଆପଣଙ୍କୁ ସେହି ସଫଳତା ଆଡ଼କୁ ନେଇଯିବ ଯାହାକୁ ଆପଣ ବର୍ଷ ବର୍ଷ ଧରି କଳ୍ପନା କରିଛନ୍ତି। ବନ୍ଧୁମାନେ, ପ୍ରତ୍ୟେକ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ଭାଗ୍ୟରେ ଏକ ମୁହୂର୍ତ୍ତ ରହିଥାଏ ଯେତେବେଳେ ସମସ୍ତ ବିକ୍ଷିପ୍ତ ଘଟଣା ହଠାତ୍ ସମାନ ହେବା ଆରମ୍ଭ କରେ। ସେତେବେଳେ ଜଣେ ଅନୁଭବ କରେ ଯେ ଯାହା ହଜିଗଲା, ଅଟକିଗଲା କିମ୍ବା ଭାଙ୍ଗିଗଲା ତାହା ଶେଷ ନୁହେଁ, ଏହା ଥିଲା ପ୍ରସ୍ତୁତି। ଏବଂ ଏହା ଦେଖାଯାଏ ଯେ ଆପଣ ସେହି ପ୍ରସ୍ତୁତିର ଶେଷ ପର୍ଯ୍ୟାୟରେ ଠିଆ ହୋଇଛନ୍ତି। ଅତୀତର ନିରାଶା ଏବେ ଆପଣଙ୍କ ଭବିଷ୍ୟତର ଶକ୍ତି ହେବାକୁ ଯାଉଛି। ପରିସ୍ଥିତି ଯୋଗୁଁ ଆପଣ ଯେଉଁ ସ୍ୱପ୍ନକୁ ପରିତ୍ୟାଗ କରିଥିଲେ ତାହାକୁ ମନେ ପକାନ୍ତୁ। ସେହି କାର୍ଯ୍ୟକୁ ଆପଣ ଅଟକାଇଥିଲେ, ଭାବିଥିଲେ ଯେ ମୁହୂର୍ତ୍ତଟି ଚାଲିଗଲା, ସେ ଇଚ୍ଛାକୁ ଆପଣଙ୍କ ହୃଦୟରେ ଚାପି ଦେଇଥିଲେ। ଭାଗ୍ୟ ଆପଣଙ୍କୁ ପୁଣି ଥରେ ଦେଖିବା ପାଇଁ ଅନୁରୋଧ କରେ, କାରଣ ପରିସ୍ଥିତି ବଦଳି ଯାଇଛି, ଆପଣ ବଦଳି ଯାଇଛନ୍ତି ଏବଂ ସବୁଠାରୁ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ କଥା ହେଉଛି ସମୟ ନିଜେ ବଦଳି ଯାଇଛି। ଏବେ ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ଏକ ଅଭିଜ୍ଞତା ଅଛି ଯାହା ଆପଣଙ୍କର ପାଖରେ ପୂର୍ବରୁ ଅଭାବ ଥିଲା, ଏବଂ ଏହି ଅଭିଜ୍ଞତା ଆପଣଙ୍କର ସର୍ବୋତ୍ତମ ସମ୍ପତ୍ତି ହେବାକୁ ସ୍ଥିର ହୋଇଛି।